जोग। घटे काया बडे रोग। घटे काया बडे रोग। ओसी हस्ती मळेनी। अब आपणे माई जर देखे आपण। हवनी। चार असे महापुरुष। वा। आज आपणे माई दी रेगे छ अब। हवनी। एवढी योगानंद महाराज छ। वा, वा। आर्णी तालुकार माई। कनीराम बापू। कनीराम बापू बाल ब्रह्मचारी छ। हवनी। ए दी जर चलगे तो आपणेन साधूच लाभणो कठीण छ। वा। बडे भाग्यती संत लाभच आणि वो संतेर महिमा गाय ओतरा कमी पडच। वा, वा। कारण हा, हा। भरो अमृत, भरो अमृत, हा, हा। भरो अमृत तारे जटेवर रामराया, आदोरी बळवाटेवर। हा, हा। वा भाई। आदोरी गोरा हा, भरो अमृत तारे जटेवर रामराया, आदोरी गोरा वाटेवर। वा भाई। आदोरी गोरा ए, कुण दिया रा लिंबू अंगारा, कुण दिया दोरा। अरे सब देव वाजबाईला वेगे छोरी छोरा। बोल, बोल। सत भरो रामा वाट खुटेवर रामराया, आदोरी गोरा वाटेवर। वा भाई, वा। आदोरी गोरा वाटेवर। ए, कुण दिया रे लिंबू अंगारा, कुण दिया दोरा। वा, वा। तारे शब्दे वाजबाईन वेगे छोरी छोरा। जरूर। अब काई काई विरोध भी करेवाळ लोक छ। रच नी। नास्तिक छ। रच। अंगाराती वच काई कच। हवनी। उद देईती वच काई कच। वा। अरे, सखुबाईर वाया वच। हवनी। उ दिंडीम जावच। आहा। घर भगवान आताणी वोर घर काम करच, अर्धांगीन वच न दन। वो तो सखुबाईन रच। सखुबाईन वच। वा, वा। पण तमारे साधुर हा, हा। अंगाराती का कोनी फळ मळ बा? मळच नी। मळच। वा। पण विश्वास लागच। बरोबर छ? हा, हा। पण वोन कधी कधी हम वोन विरोध करेन लगदा। वा, वा। ई शक्ती जर विय तो हमारे महान साधुर माई छ। छ नी। संतेर माई छ। वा। मानन लिया तो। हवनी। न माने तो पछ काई छ। काई छेनी। बरोबर छ? हा, हा। असो योगी रामराया, तार कळी कोनी जादू। वा, वा। कलियुगेम तार सरीको फेर वेनी साधू। आहा। अब कोई छेई ठाले मटेवर रामराया, आदोरी गोरा वाटेवर। वा भाई। हा, हा, हा। हा, भरो अमृत तारे जटेवर। वा भाई। हा, हा। आदोरी गोरा ए, फिके परे वेद पुराण। फिके परे पोथी पुराण वेद गीता वाचे। ए बोल भाई, बोल। तारे बुद्धिये पर्या काई रोगी वेगे आछे। बोल, बोल। हा, तू बेठो छी छेरे घाटेवर। असी महिमा महान थोर संतु संतेर माई छ। छनी। असो योगी रामराया कळी कोनी जादू। हा, हा। तार सरीको कलियुगेमा। वा। फेर वेनी साधू। शाबास। भगवानेर परशुराम बापूरे लडी मरू। छेनी। पण वोन हरद की देतो। हा, हा। उ केगो तो भगवान चरतू। वा। भगवान चरतू। चरण म लागूचू म राम पोरिया गडेरी भुरी पटार उ सेवालालेरो अवतार। अवतार। चौथो अवतार वेताणी गो। हावनी। जिसने पाई उसने छुपाई। उ केनाको तो मच मार पालेरो। किला रोपलियो। रोपताणी न चलगो। हावनी। जे तांडेम मंदिरेर गंध कोनी वेतो, जे तांडेर माई देवी देव कोनी देखाय, वो प्रत्येक तांडेर माई ये साधू संत फेरी मारे। वा, वा। प्रत्येक तांडेर माई कदाळी मारन गेच वो। आणि ईच कोनी। हा, हा। समाजेन व्यसने कंती दूर हो शिकाव, ये बी वात केच वो। वा। निरा भक्तीरीच वात कोनी की आपण। हा, हा। शिकाव। हावनी। दुर्गुण छेटी करो, व्यसनन छेटी करो। वा। आणि तम मेहनतेर इमानदारी जर खायो नी, हा, हा। तो तमनेन कमी पडे कोनी दकला। वा, वा। ये वात वो हमने देताणी चलगी। हावनी। पण वो वात हम ध्यानेम लिदे कोनी। जिसने पाई उसने छुपाई। वा, वा। जे ध्यानेम रकाडी दो वोरो प्रपंचच संसारच सुखेम रेगो। रेगो नी। आणि जो भूलगो, हा, हा, भुलाच। वो भुलाच गो, वोर हाणीच वेगी। वा। असो महान संत। हा, हा। आणि जना हमारो भागवत महाराज। भागवत महाराज को। वा। ई सत्यवाद चौरवाळा, म बी सुद्धा सांभळ मेलो छू। हावनी। के वोनोरी दोईरी भेट वीती, पण वो मै काई काई माते फेरू घोळ घाल दिने ते। दोईर पटेच नी भा। हावनी। हनु कनाई वेनी, साधू साधूर पटेनी कर। हा, हा। कारण वोरो बी जीवन वोतच बीतोच कत पौरार माई ईश्वर सिंग बापूर। वा, वा। पुतळा याडीर हातेर बाटी खामेलो छू। हावनी। वोत बी तुझो भाव कणी भियो। वा। आता कोण तुझो भाव वेवाळच, पण हमारी भावना कधीतरी चली जावच। वा। हम कधीतरी कमी देखेन लग जावच। हावनी। रामराव महाराज उच्च, ईश्वर सिंग बापू बी उच्च, उच्च। पण तू जाणीच जना। हावनी। बरोबर छ? वा। कने कने हम देखाता। हा, हा। कोईतरी केनी गुरु करलच। वा। आणि दुसरो कोई केनी तरी करलच। हावनी। येन वाटत की मारो गुरु वोर पेक्षा काही कमीच काही। श्रेष्ठ छ। अरे गुरु सारखेच, गुरु गोविंद दोनों खड़े। हा, किसके लागू पाव? दोई सारखेच नी, वो फक्त देखेरी हमारी भावना छ। वेगळी छ। बरोबर छ? हा, हा। पण हमार गत कस वेरी छ? बस। मनक्या जीवनेम तो प्रत्येक पडाचो पडतो आहेच, पडेवाळोच। वा, वा। तमी पडेछो। हावनी, हमी पडेछा। मई पडो छू। वा। पडेवाळो मनक्या कनाई लार होटो फरन देखच मन कोई। देखे काई भा। वचन यानो। हा, हा। मई एक दन हनुच पडगो। वा, वा। मई होटो फरन देखो मन कोई। देखे कोनी, हनु देखो भा। पण देखेवाळो। देख लीधो। देख लीधो न वो मन को। कोनी। तू ही नहीं गिरा। वा। म्हणजे तूच कोनी पडो का लागो। हा, हा। तू ही नहीं गिरा, ये भी गिरा है, वो भी गिरा है। गिरा है, सब गिरे हैं। वा, वा। अरमान गिरता है। शाबास। काई के? अरमान गिरता है। अरमान गिरता है, सम्मान गिरता है, बच्चों की नादानी से खानदान गिरता है। खानदान गिरता है। दर्शक चुकेती खानदान बदनाम वेजा। बदनाम, बाल बच्चा चुकेती। अतरीक चुकेती। हावनी। बच्चों की नादानी से खानदान गिरता है। और अभिमान का तो गिरना तय है। वाह, वाह। अभिमान का तो गिरना तय है। गिरना तय है। वाह। फिर गिरने में काहे का भय है? अभिमान तो पडेच बाळो। हा, पण डर कशेर? पण डर कशेरो छ? वाह, वाह। सुबह ओस गिरती है। शाबास। ओस म्हणजे दव पडत प्रभाती। दड। सुबह ओस गिरती है, दोपहर में धूप गिरती है, वाह। शाम को छाव गिरती है। वाह, वाह। छेंडी पडच नी दन डुबको। हावनी। तिन्ही दन भरे मोठ प्रभाती दव बी पड, दोपेर तावडो बी पडच, सांजवणा छेंडी। बरोबर छ? हाँ। शाम को छाव गिरती है, गिरना जीवन का कर्म है। वाह, वाह। गिरना जीवन का कर्म है, फिर गिरने में काय की शर्म है? वाह, वाह। ए मनक्या, हाँ, हाँ। और जिंदगी की हर सत्र में वाह, वाह। गिरावट जारी है। हाँ, हाँ। अब तो तेरे उठने की बारी है। बारी है। वाह। वो तो उठ गया। शाबाश। वो तो उठ गया। उठ गया जो फिसल के गिरा था, हाँ, हाँ। और वो उठ न सका शाबाश। जो नजरों से गिरा है। एक वणा नजरेती पडगो नी वो, वाह। कवडाई करोडपती रेद। हाँ, हाँ। ओन महत्व लोक दे देनी। एकेरी नजरे माईती पडे बी कोनी, हाँ। अन पडेवाळ बी छेनी, वो ईश्वर सिंग महाराज अन वो रामराव बापू। वाह, वाह। प्रत्येकेर सार माते परत सर्व। हवनी। वो संत। हा, हा। फिके पडे वेद पुराण, वेद गीता वाचे। रोगी पर्या काही रोगी वेगे आछे। हा, बोल, बोल। अब बेटो दिसे रे घाटे पर रे रामराया, आजोनी बरवाटे। वा भाई। ए केरो याडी रा गीते माई। अब काना आए वाळो। ए बोल भाई, बोल। तार गोरूती रामराया का खागोती तारो। रुकी मेरी गाडी घाटे पर रे रामराया। वा भाई वा। कारण विनायक भ्या विठ्ठल राठोड ओर समुती 101 रुपया देणगी मळी। आणि ओर ठीक छे, ठीक छे। एक गीत गावचू, पछ ओर बाजूमा ओने बी आपण गाला। असे तराती वा। वो संत चलगे, हजारो वर्ष हमने वाट देखणू लागे। हवनी। मालम छ वो याडीर याडी वेगे, बापेर बाप वेगे, बंधूर भाईर भाई वेगे। वा, वा। भेनेर भेन वेताणी चलगे। सेन प्रेम दिने, जिवाळा दिने। वा, वा। ई मारो छ, ई तारो छ, ई भूमिका संते कन रही नी। रे नी, आपणोच छे। से आपणोच। वा, वा। आपणे कन मतभेद छ, वनु कन मतभेद छे। छे नी। संत अब म देखो, हवनी। म कनाई कनाई मळू। वा। म ईश्वरसिंग बापून कोनी देखो। हा, हा। पण मारो एक प्रोग्राम र नांदेड जिल्हार माई। हवनी। चाबरा तांडेन। वा। 15 ते 20 लाखेरो भंडारो। वा, वा। आणि उ केर हस्तेती र? शिवचरण बापूर हाते। हवनी। मारो प्रोग्राम रहोतो। वा। म जना प्रोग्रामेन गो। हा, हा। जो मार तारीख लिदो तो तारीख। वा। रामराव महाराज भाटेगावकर। हवनी। युट्यूब चाललो तरी म खरो बोलूचू। वा। उ तारीख लेवाळो, जिलेम रेवाळो माटी, हा, हा। 1.5 तास उभो पण पाणी पी करतानी को कोनी मन। वा। अनाउन्सिंगच करो मोठपणेती। जो बलाय वो बेस करनी केनी, पाणी पी करनी केनी। तरी म 1.5 तास थांबो होतो। वा। पछ आवगी बारी जेवण करेर। हवनी। जेवण करायर एक मार सोबत आपणो सुखदेव महाराज जील करी। श्री महाराज। श्री महाराज। दोईरी तारीख। चार पाच लोक आवगे। अब जेवणेर तरी कब हमको पाणी मत परा। वा। तो मंडळेन क म एक महाराजेर व्यवस्था कीदो छू भा कला। तम अनिल महाराजेर देखो कला। कतरी आपत आई। हवनी। बलाय वाळो तू। वा, वा। पाणी परारो कोनी, बेसारो ही कोनी, बाटी खायर बी कची तमार तम देखो कर। वा। गाडी काढो महाराज मोतेती। तार फेर गरज छे। हा, हा। गाडी काढो, गामेर बार 1.5 किलोमीटर जाय, शिवचरण बापूर गाडी आव। वा। अनिल किम कलागो, मको बापू मत चालो। काई वेगो मको अस अस वात। होटो चाल मको मावनी। म जारो म्हणजे जारो मको। वा। पगू पडली तो निकळगो। शिवचरण महाराज 1 तास वो लोकुन को, ये आवडा भला भंडारो कर रे तो काई अर्थच कला वो। चलगो ऊ स्वर्गेमा। हवनी। ई उसे लोकुन बोलतानी को, आणि वो भंडारो बोलनेरो कार्यक्रम फेल पडो। हवनी। केरी मन दुखाणू कोनी रे। वा। जेदन मन दुखगो नी, हा, हा। वो दन से चलगो अस्तित्व। खोडी बाटी काढी र। वा, वा। पण कन लेन खरायवाळो लागच। लागच। ई भूमिका तमार कन सावरगामे वाळे कन छ, कारण से शांत चित्तेरो वातावरण छ। नी तो छेनी बाबा कम गाम हिंडू छू म। वा, वा। काई छेनी भिया। फक्त काई काई लोकरो डेकोरेशन रच होची ती माई देखेनी। हा, हा। राम नाम सत्यच। आणि करन तम केरी तरी संगतेम रे, केरी तरी सानिध्यम रे। सानिध्यम रे। वा। कारण ई एक गाम तांडो पावन भूमी सरीक दकावची, पवित्र असो भूमी। हवनी। भगवान तमने हरो भरो रकाड। वा, वा। कारण ई जीवन छ जीवन। हा, हा। ई जीवनेर माई भगवान हमने मोफत शरीर दिनो, फुकट। हवनी। ए रप्या लिदो काई? कोनी। एक झिगलार कपडा जर लेर बी नी, ओर 500 देणू लागच। वा। धोती लेर वेतो 300। मार याडीन घागरो लेर वेतो 700 देणो लागच। वा, वा। ई इजार जर लेर वेनी, पॅन्ट लेर वेतो 500-600 देणो। 500-600 देणो। ये आवडा भला 3.5 हातेरो देह फुकट दिनो रे। वा, वा। फुकट। हा, हा। पछी फुकट दिनो कर। फुकट गमायेर। फुकटेम गमायेर छ काई रे? हा, हा। एन लेबल लगायेर छ। वा। मरण तीन प्रकारेरो छ। मरण मरेनी, दुसरो फुकट मरेनी, आणि तिसरो फुकट मरच। वा। मरण मरेनी वो छ, हा। ईश्वरसिंग बापू, वा। रामराव बापू, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सामकी याडी, वा। जेर जयंतीन पुण्यतिथि वेरी छ। वेरी छ नी। सालो साल जन्मेन आवच वो। वा, वा। एक साल बी ठालो जायनी। हावनी। ई कार्य करी चाहे पण। हा, हा। आणि दुसरो फुकट मरेनी। मरेनी। वो कोण? कोणसो? मंदिरेर काम चालू छ। वा। कोनी बी ओ कळशेरो काम, पण एक दान स्वरूप रे दावच, लेजो मार खंती। हा, हा। 5-7 हजारन ल्या सिमेंटन पुरो करल। वा, वा। ओर यादीम नाम रच। रच नी। आणि तिसरो? फुकट मरच। फुकट मरच। वो कोण? वेरी पंक्तेर बी नासोडा करे करेवाळो। मालूम छ? वा। 4 एकर वावर लिदो, रातेर सोदो हुकाय। हुकायवाळो। एखादी गरीबेर छोरीर सगाई वेगी, वाटे बुबरेवाळो न केदेवाळो। काने भात छ मारे। ई जावच फुकटे। हा, हा। बरोबर छ? वा। लुटली ए लुटारू जन्म मारो लाख मरेरो समाज हो। हा, हा। लुटली ए लुटारू जन्म तारो लाख मोलेरो सामान, तारो लाख मोलेरो सामान। ये रे भारी सोने चांदी, ये मा भारे हीरा मोती। हा, बोल। फूल पर जाए तो जिंदगी जाए रोती। फूल पर जाए तो जिंदगी जाए रोती। फूल पर जाए तो जिंदगी जाए रोती। ओ फकीरा काई रे तू तारो लाख मोलेरो सामान हो। लुटारू धन मान तारो, लाख मोलेरो सामान तारो, लाख मोलेरो सामान। मीठेती मीठो बडोसर, केती मुंडो बळ। खारो छ क फीको जीभेन चव कळ। खारो छ क फीको जीभेन चव कळ। वा भाई वा। फीको जीभेन चव कळ। ये रे लागो काई रे निदान। तारो लाख मोलेरो सामान हो। वा भाई वा। लुटलिया लुटारू धन मान तारो, लाख मोलेरो सामान तारो, लाख मोलेरो सामान। येर माई सोनो चांदी, येम भारे हीरा मोती। वा, वा। सोनेती भारी सामान छ रे। ये माई। भागवत महाराज छ नी। हावनी। येम कैक रुपयार किडनी छ, किडनी। छ नी। लाखो रुपयार, एक जाय तर मळेनी। हा, हा। ऊ चली जाय करन दी दिनोच तांडरो। वा। मातेती। हावनी। स्टेपनी दिनोच। हा, हा। मळच काई? मळेनी। अतरी इमानदारीती दिनो तरी वन दारू पिपीन से धिंगानो करतो हिंडच। वा, वा। मालूम? हावनी। बापेन वाटच की म मार छोरार खांदेप जाणो। खांदेप जाणो। वा। पण ऊच चलो जावच। हावनी। केती? व्यसनेती। व्यसनेती। हा, हा। येर माई सोनो चांदी, येम भारे हीरा मोती। वा, वा। भूल पड़ जाए तो जिंदगी जाए रोती। हा, हा। नजर हटी तो दुर्घटना घटी। एक चूक आयुष्यन भोगणू लागच। भोगच नी। वा। हा, हा। मीठेती मीठो पणो, चरकेती मुंडो बळ। वा, वा। खारो छ क फीको, जीभेन चव कळ। हा, हा। जीभ बी एक मशीनच छ। छ नी। कळत कोनी? वा। फिको वेगो तो लूण मांगलच। लगेच। अन ऊ जीभ कच मिठो छ, खारो छ क खाटो छ। लगेच कच नी। अगर ऊ चव न कळनी। वा। मनक्या धूड बी खायवाळ नी। कतरार गू खाजायवाळ। ई काई बघतस? चव न कळ तो काई कळेवाळ? ओर सारू जीभ दिनो। हावनी। येन घी कळ जावच घी। हा। मालूम छ? वा। अरे अतरा को एक कचरो जाय तर मामूली। फेक दच मनक्या आवडा। फेक दच, फेक दच। खातो जो कोण फेक दच। आवडा को लट्टा जमीन ये जीभेन। अन ऊ दिनो भगवान। भगवान। फुकट। दिनोच भगवान जग देखे सार आकी। आहा। दिनोच भगवान जग देखे सार आकी। आहा। आचो खोया भलाई पचाए सार टाकी। वा वा। फायबरेर टाकी फुट जावच। हवे नी। लोखंडेर टाकी सड जावच। सड जावच। पण ई भगवान टाकी दिनो। अनमोल दिनोच नी। सात आठ पुरणेर पोळी पच जावी। वा। गड्डा गोबी। पच जाव। ई टाकी कनाई लिकेज वी कोनी। हा? वेवाळ बी छेनी। अन व्हई कोनी। हा, हा। असु टाकी दिनो रे। दिनो भगवान। तरी पण हमारो ध्यान छेनी। कारण, वा, ए मनक्या, हा, लुटली ए लुटारू धन भारतारो। हा, भाई। हो, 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 हो। हित या हितेरी वात कान सांभळच। हित आणि अहित ई कान सांभळच। जेना हात कोनी आयो ऊ कतिया मळच। कोनी आयो ऊ कतिया मळच। हा। कोनी आयो ऊ कतिया मळच। अरे वा, दिवे गोरे बेमान तारो। लाख मोलेरो सामान हो। हा, भाई। लुटलिया लुटारू धन मान तारो। लाख मोलेरो सामान तारो, लाख मोलेरो सामान। हित या हितेरी वात कान सांभळच। वा, वा। जेन आत कोनी आयो ऊ कतिया मळच। हा, हा। कान केन छेनी? छेनच छेनी। छेनच। वा। उंदरेन कान छ, कुकडेन कान छ, बळदेन छ, छळीन छ, मनक्यान छ। गधान कान छ। पण, हा, हा, कान केन छेनी? सापेन। सापेन। वा। वोन जर कान रनी, हा, हा। तो केरी चोटेम कोनी आयवाळ रू। आंगच धात जावाळ। जमिनीर स्पर्शे चालच ऊ। हवनी। वा। हा, हा। हित या हितेरी वात कान सांभळच। वा, वा। जेन आत कोनी आयो ऊ कतिया मळच। हा, हा। खडेवाळेती वेगो रे बेमान तारो। लाख मोलेरो। लाख मोलेरो सामान। हवनी। कारण हमारो रघुनाथ भिया गोवर्धन राठोड आणि अनुसयाबाई रघुनाथ राठोड, इंदूर सामुती 51 51 रुपयार छ आणि किदे तयारी रे, ई भजन बोलणू कर। ठीक छ। कारण ए मनक्या, ई जीवन मळो छ, येर जतन कर रे भी डबल मळेवाळो छेनी। लुटली ए लुटारू धन।